नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. 1,33,000 रुपये किमतीचो गोंयचो बेकायदेशीर सोऱ्याचो पत्तो. तेजो मालक आनी वाहन चालक फरार. अंकोला तालुक्याच्या सुंगसळा लागीं एक कारीचो अपघात जाल्ली बातमी अंकोला पोलिसांक कळताच अंकोला पोलीस ठाण्याचे PSI जयश्री प्रभाकर हेमी आपल्या पोलीस कर्मचाऱ्या सकट घटनास्थळार हजर जावन परीक्षण केले. अपघात जाल्ल्या कारीत लाखांश रुपयाचो गोंय सोरो आशिल्लो. कार रस्त्या सकल गटारात पडिल्ल्यान अपघात स्थळावेल्यान रस्त्यार हाडच्याक जायना जाल्ल्यान आपले बेकायदेशीर सोऱ्याचे कृत्य कळटले म्हूण भयान कार चालक कार तशाच स्थितीत थंयच सोडून फरार जाल्लो उरतलो अशें पोलिसांन अंदाज व्यक्त केला. हो गोंयचो सोरो बेकायदेशीर हाडून येल्लापूर बाजू हाडच्या उद्देशान वयतना ह्या वाहनाचो अपघात जालो. अतिवेगा वाहन चलयिल्ल्यान हो अपघात जावन कार रस्त्या बाजूच्या गटारात पडिल्ले असो अंदाज व्यक्त केला. कार चालकाल्या शोधासाठी पोलिसांन जाळे पसरला. PSI सुनील हुल्लोळी हेमी प्रकरण दाखल करून पुढे तपास करते आसात अशें प्रसार माध्यमांक कळयला. माजाळी भांडीशिट्टा छत्रपती शिवाजी महाराजाल्या पुतळ्या आवारात दहीहंडी कार्यक्रम यशस्वी. कारवारच्या माजाळी भांडीशिट्टा हिंगा खास श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्यान दहीहंडीचो कार्यक्रम साजरो केलो. हो कार्यक्रम शिवप्रतिष्ठान माजाळी आणि श्री सिद्धिविनायक देवस्थान समिती माजाळी हेमगेल्या जोड पालवान आयोजन केल्लो. या कार्यक्रमाक आसपासच्या सार्वजनिकांन उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिवन आयोजकांक शुभेच्छा व्यक्त केली. पुढील दिसात अशा विविध कार्यक्रमाची अपेक्षा असून अशा पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाक जनतेलो सहकार्य आयोजकांक सदांच उरतलो असो विश्वास व्यक्त केलो. अरे बसल्यानंतर चढेल धोरेधर घट धोरेधर ए धोरेधर धोरेधर ए धोरेधर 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 फोड़ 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 रे ए हां मूड मार मार मूड मार रे हां मार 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 पदर दे मार मुटेल मार मुटीन मार हबड़ा के हाथीने मार रे भैया आपल्याला बेस करायला हुला हॉकी गाजू आहे काळ्या अरे बघे नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. मुंडगोडात पूर्व वैमनस्यान वादान एकमेकाचेर चाकवान हल्लो. एकाले मरण दुसरो जखमी. मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तिबेटियन कॅम्प नंबर 4 पूर्व वैमनस्यान परस्पर एकमेकाचेर चाकवान हल्लो करून एक व्यक्ती जाग्यारच मरण जाल्ली तर एक व्यक्ती गंभीर जखमी जाल्ली घटना बुधवारा रात्रीन घडली. जम्यांग लागटा वय 43 मृत व्यक्ती तर गोंपा चोडेक हो निवृत्त सैनिक गंभीर जखमी व्यक्ती. जखमी गोंपा हेमका आस्पत्रेत उपचारा दाखल केला. दोगां भितर खिंच विशयाचेर वाद जालो हेजो शोध पोलीस काडतेर आसात. या प्रकरणाची नोंद जावन घटनास्थळार जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी
श्री विष्णुवर्धन यांना हेमी भेट देऊन परीक्षण करून पुढील तपासाचे काम चलता असे कळला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.